हमारो मामा किशन पवार, ई पवार कुळे माईती जाताणी 12वो दन पार पडे लागो। आणि सवार तेरवी निमित्तेती आपण आज से वक्ता, बाहेर गामेती आवेल जो कोण पाहुणे मंडळ, तांडे बाहेर नसाबी हसाबी डावे साडे, अमर महाराज, रंगराव महाराज, गोविंद महाराज, केशव महाराज, असे खूप महान महान वक्ता छ। तरी आता बलामेले आपले उत्तम महाराजेन आणि रोहिदास महाराज आणि उंदरी माईती तिसरा पाय मारो। तरी हमारे मामान आज जेनके साधू संत अधिकार तैसा दावियेला मार्ग, चालता येतो मग कळे, तो ई वात आपणेन कळेनी। मनक्या चाल जो कोण महाराज। फक्त ओन, ओ ईश्वरेन आणि ओनच मालम रच, म काई कररो छू आणि काई करेर छ। तो अधिकारेप्रमाणे ओन मात्र मार्गदर्शन दच। आपण तेरवी किदे काई, भजन किदे काई, काई जरी किदे, तो वत काई बदल पडे आव नव। फक्त वोर अधिकार कसो छ, वोपरे आज महत्व दे मेलो छू। चालता येतो मग कळे, तो अधिकारेप्रमाण चाले प्रमाण वो मामान त्रिकाल सुख शांती जागा देणु करेन केताणी आपण एवढा कार्य घडाय, तरी भगवान तू वरे अधिकारेप्रमाण देवाळो छी करेन केताणी हाम। म काई भजन करेवाळ नव, दोई भजन्या घणमीती आमेले छ, आपण कनेर छा। हा। तरी वो भगवाने नामेन इथे अधिकार सर्वासी आहे। वा, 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 वा। आता सेनच अधिकार छ। का की भगवानेर नाम स्मरण छ। आणि वत्सवत्रा तळमळेती मनक्या गाणो आबाल रोहिदास महाराज को, हमारे उत्तम महाराज को, जीवनेर माई तळमळेती रेणू। आणि सासीज मुकाबलाम जाऊन, मुकाबला ये अधोगती आयो ना अधोगती छुटगो। केनी मुकाबला साथ कोनी देणो आणि जीवन भरो साथ कोनी देवाळो। मुकाबला म्हणजे एक हंकारेर वात छ। अच्छा। मुकाबला कशेर करस? मुकाबला म्हणजे ओर नामच मुकाबला म्हणजे अभिमान। तो अभिमान सततच मुकाबला करता होच। अभिमान करेशाई लढाई करतो आयेनी। अभिमान करेशाई भानगडे तयार हेनी। अभिमान करेशाई खेतारी लेता आयेनी। हा? ओ लोकून गोळा करणच काम करू लागच। आता गोळा करेर छेनी, ओ लोकून आता हटायेर छ। पण जावा जाओ। काई को जेरो जेन अधिकार दे मेलो छू। आपण काई के अधिकारेप्रमाणेच जातो आवच, अधिकार छोडताणी आपणेन कुणसो गटेनी। करण केताणी ना छोटाशी मुख्य माईती म तमने काई केवाळो छू। महान महान वक्ता आमेले छ, जुने वक्ता छ, तरी उंदरे माईती ये छोटाशी मुख्य माईती ओ भगवानेन प्रार्थना करू छू। मज पामरासी काय थोरपण, पायीची वान पायी बरे। तो आपण आपले कन छच काई ना भिया। साधू संत केन चले गे, मज पामरासी काय थोरपण, पायीची वान पायी बरे। तो आपण एक पामर छा। आणि ये कार्यारे माई आज मामारे विचार जर किदे वरो, घणो मतेर वात छ। किसन मामा ये वस्तीरे माई प्रत्येक जाग जागरणेर जाग वो आगर रेतो तो शेरे। प्रत्येक जागा वोरे जीवनेर माई और खूप काई गरिबी माईती बाहेर निकळतो कोण मनक्या छ। पण ई नानेरो मोटेरो कुणसोई काई रेतो। कती काई हेगो म्हणजे सेरे अंग वत हाजर। जागरणेर जाग। आणि भगवान वोरे कार्यार माई जागरण आय दिनो कोनी, काई खेळ छ। सातेर टाइम देना कोण दोपेर लगस जिमेर तीम डगर गे। ओन जागरण भेटो कोनी पचा अधिकार के ओन। का की मारे वरती भगवान केनी त्रास मत। मारो मन आज एन को आबल महाराज को, आपला आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी। तो ओर नाम वेगी छ, वेगी म्हणजे जल्दी। म्हणजे दाडो बी कोनी जाय दिनो, रात कोनी आय दिनो, वेगी काम कर लिदो, कारण केताणी अधिकार चाव अधिकार। करताणी प्रभु तोन हाक मारू, तोन हाक। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्पद्म, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुर्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै। आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा। संत कच करणो उपाय, मानव जन्म धन्य मळो। ई जीव मळो कदापि, वात छेनी सोपी। हाक मारन केरो गोविंद बाळ, जेर जको करो गोपाल। जगदंबे भवानी की जय। संत शिरोमणि रामराव महाराज की जय। जन्मदाता श्री रामचंद्र महाराज की जय। बोलो गुरुदेव दत्त श्रमण महाराज की जय। सब साधु संतन की जय। तोन हाक मारू जगदंबे मावळा। तोन बलावू ब्रह्मांडेरी मावळा। हाके मारू तू घडयात मांडो। ए घडेवाळी मावळी बानी। खोळो मांडू तू आशीर्वाद रे दा। काई वेडे लागू। ए गुरे लागू। अली मलेरा। खोळो मांडू तू याद मायो। ए चैतन रे मारी बनी रे। अब अर्जी हमारी न मर्जी। ए आजो रे सेवा भाया। तारे समाजेरी लाओ। तोन तो हाक मारू रे आजो। ए बेटे तेरी। तोन तो हाक मारू रे आजो राम। सेन मोसरे रो बेसरोसी। तोन तो हाक मारू रे आजो। मन कानेरी कंदे। बोलो महाराज की। हो, हो। जेन के मेरे सज्जनो, जेन के मुळमाया चैतन्य रचिला संसार, पिंडी हा ब्रह्मांड अवघा रचिला आकार, आकार निराकार, पराऊं पर, निर्गुण निराकारेरे परेती आताणी महात्माजी, ई पसारो मांडमेली छी। आणि ई पसारो तू जे लगस छी, गोरमाटी सारूच कोनी क्यो शेवटी। जेन तू जे लगस छी, जेन के चैतन्य, मूळ माया चैतन्य रचिला संसार, पिंडी हा ब्रह्मांड अवघा रचिला आकार, आकार निराकार। परंपर। तो वतेती सुद्धा तारो आधार छ करन केताणीन, हा। ये जीवेन जन्मई देवाळ आणि येन शेवटी मोत जेन को तो, हा। मोत म्हणजे? हा, मोत। मोत म्हणजेच माया, मोत म्हणजेच मारणो देश, मारणो बरमेती ही निव्या। मायाच मारून लागेवाळो। देखो नी, तर मोठे मोठे बिगड गे जे लोक कोण मारे? बरमेती मरेनी कचू। मायाच मारच, मायाच। संताची खूण संत जाणे, संत। काई काई जाग हानू के मायाच कु मारच, बरमई बक जाग मारेच, पण वर माई वाचे रच, वत मायाच रच। माया माई घुसे शाई ऊ मरेनी, ऊ मरे। वरो कारण काई? अवल रोहिदास महाराज काई को? हाव। का रावण आवडा मनक्या हेतो, वरो भाई परती हेगो। रावण आवडा मनक्या हेतो, वरो भाई रामे सामती हेगो करन केताई रावणेन मरणू पडो। वत सुद्धा मायारोज खेळ छ, मायारोज। खेळ। कच मारेवा शेवटी सुद्धा मोत म्हणजे मायाच मेरे भाईयो। आणि आपलेन बी मामा चलेगो। आणि ओर लार लार आपलेन जाणो छ। ई सिरियल लगाड मेलो छ। जन्मेन सिरियल छ। पण ई मरणेन छ काई? अतिथी होटो आपण घरनं जाया कतो पतो काई भरोसो छेनी, भरोसो। करताणी को कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे राम। कृपा भई रघुवीर की। मिले हम। जब मिले तुम हम। कनाई तरी अवल महाराज को, आंधळ्याला कावळा कधीतरी सापडतो। जो कनाई तरी आपण मला भेटे होच। हाई व्यासपीठ पुन्हा हेवाळो। हाईच भजन पुन्हा हेवाळो। करताणी ओ भगवानेन प्रार्थना करेच, भगवान, ई जन्म दिनोची, बहु जन्माची या शेवटी जन्म मिळाला, वर्णावया चौकटी हरीचिया। आणि महाराज के दिनो हरीचिया दासा हरी भावे जैसा तैसा। हरी एकच छ, परंतु आपलेन चेहरा अनेक दे मेलो छ। मशीन उच, नाक वतच, कान वतच, मुंडो वतच, मुच्छे वतच, आखी वतच, बापणी वतच, बापणी पुढे लटा वतच। मशीन उच, पण चेहरा भळच काय? 1000 चेहराम एक चेहरा भळच। खेळ वरो निराळो छ, खेळ वरो निराळो। हे गजमुख तू गणेश रे। चल गजमुख तू। ए गजमुख तू। आजो गजमुख तू गणेश। आहो, काई के? गजमुखा तू गणेश रे, पाच देह रक्षा करेस। का के ओन की येन आपण शास्त्र परिस्थिती जर दिटे भ्या, तो ऊ केमेलो छ देन स्थूल सूक्ष्म कारण, महाकारण, अति कारण। तो ये देन येन के दे पाच देह। तो ये पाच देह काम कररे छे रे माई। देह कवडा छ? एकच छ आपल्यान काय। अब गाडी क्यादा छा आपण। पण गाडीन फळी अलग रच। उपरेरो तारो ई आरू वेगळे, हेटेन आक वेगळी, गिडा नाळी। तमेन मालम छ। वो अतरा लोकूर नाम छ, पण शेवटी ओन काय कचा आपण? गाडी। પછી एर माई 108 लोक काम कररे छ, परंतु येना शेवटी एकच काचा देह। फक्त आपणेन का वळख फक्त मनक्यान का करतो आवच करन केताणीन ऊ को मार वळख करे सारू फक्त एकच योनी छ। सृष्टीमध्ये उत्तम आहे जन्म मानवाचा, गजर करू सद्गुरुरायाचा। फक्त मारो गजर करेवाळो मारो नाम लेवाळो फक्त एक मनक्या छ। हाय एक। ये चार खानी मा जलम पाड़ो। बोल, बोल। केन्या जलम दिनो आड़ो न तेड़ो। बोला। ए मनक्यान हुबो। ए गजमुखा। आहो करतानी ये देहेन कळान ले सारू आणि ये कार्यान सिद्धीन ले जाय सारू सुद्धा पिंडी तोची ब्रह्मांडी। अब वो वातेमा जाहीर करत छे नी मार। वो मार छे वो दोई भजन्या। तो पिंडी तोची ब्रह्मांडी। शास्त्र तो आणि गुरु परिचिती, शास्त्र परिचिती, परिचिती कतरी छ उंदून मालम छ, चार परिचिती। तो आपण शास्त्र आणि गुरु परिचिती माहिती दिटे। तो पिंडी आणि ब्रह्मांडी, गु आणि रु जेर शारदा, जेरो अर्थ किदे आपण। तो सासीज येरे माई सदा उज बेटो, उज। ए मूलाधार बा चकारे पर। बोल, बोल। प्रभु या सोवतो मांडो रे घर। बोला। ओ घरे माई वास तारो। हो, हो, अशा प्रकारे ती मातर मूलाधार चक्रे पर बेसनताणी ये साती चक्रेन ऊ झटका देरो छ। जेन तम 21,600 जप कोचो नी भ्या, ये मूलाधार चक्रे कंतीच उठच काम। जे लगस 600 जपेन प्रारंभ हेनी, ओते लगस 21,000 लगस जाईनी करन के मेलो छू। तो ये कार्य ओरेज हातेती, ओरेज। करतानी प्रभु हमारो सुद्धा कार्य तूज ले जावाळो छी आणि 21,600 पूर्ण तूज करावाळो छी। आणि ये देहेर सुद्धा परक तारे अनुभाने बिना, तारे भक्ती बिना, तारे मार्गदर्शने बिना आणि तारो ज्ञान मळे लगस हमेन कळेवाळो नव, कळेवाळो। आई जन्म अनमोल मळो छ। फक्त वळके सारू, वळके। पुन्हा पुन्हा आणू जलमेन, दैवा तेरो कला कायन रे। बार बार आणू जलमेन। बार बार आणू जलमेन। हे पुन्हा पुन्हा आणू जलमेन, दैवा तेरो। बार बार आणू जल। आव। काई केरेचो? पुन्हा पुन्हा आणू जन्मेन, दैवा तेरो काला खायेन, काला। पुन्हा पुन्हा आणू जलमेन। बार बार आणू जल। देखो, काई केरेच आपण, पुन्हा जन्मेन आयेर हेणो, तो मातर आपणेन भक्तीच करणू लागच। भक्ती, भक्ती किसी के हाथ नहीं आती कचू। अन जर आवगी, तो काला खायेन आमाचा। म्हणजे स्वर्गीचिया दैवत इच्छिताती देवा, मृत्युलोकी जन्म आम्हा व्हावा। स्वर्गेर लोक जको इच्छा करच मृत्यू पर आयेन की हमनेन जन्म द, मरण द, हरकत छेनी, पण इन केवळ काही काल्याचे नाही स्वर्गा। ये काला जेच कामाचा नी आपण आत कराचा। ई कार्य स्वर्गेम छेनी, स्वर्गेमा। तुकाराम बुंबडी मारगो। काला खाले ताणी उयावगो। वसो काम करो आता। पुन्हा पुन्हा जन्मेल। भारी सुंदर मारो जीवन। पुन्हा संधी छेनी मानन। आठवण करो जे रोजे। वारे पिलपिला। बार बार आणू जल। आव, ई संधी मळेनी भिया पुन्हा। मळच काई, विचार करो। एखादी ढोरून जनावरेन केतु आईनी आपल्याला। चार मनक्या बेस, आचो सीख, आचो वाग, केतु आईनी। पण कासरा पकडी दे, व्यसन लगाडी तो, तो मात्र बाजू को तो उजी नायले पडली आवाज। पण मनक्यारो कोनी, मनक्यारो। पछ आपण केमा केन, केमा? कोपऱ्या एक दृष्टांत केते तो बड्यो चंद्र महाराज। जेन ज्ञान का सनक सनकादिक पुत्र ब्रह्म्याचे विख्यात, हंस अवतार दिले त्रैतायुगात। त्रेतायुगी राम अवतार वसिष्ठ गुरु केले, हितासाठी शरण गेले गुरु भजनी। कृष्णनाथ अवतरलिया द्वापारी, सांदीपनी गुरु केले गुरुचे नाम। कलियुगी अवतरले शादत्त, चक्रधरासी उपदेश दिले दाविले। निज पद आता मळ जावा। कैवल्य तमेन जावा। अनुभव मळ रे सेन। बारे बारे आणू जल। हो, हो, हो। निजपद वेगळो भिया। आणि जेन कैवल्य कोचो। जेन परात्पर काचा आपण। परात्पर म्हणजे आबाल आपण भिया हाक मारो। चार सुन्ने रे पर। तो जेन के चौथी सुन्यामधीनी बाई निघाली, महाराज झोपले होते तिथं। ओवडी कोनी जारे आपण, एक इतिहासेर माई वर्णन केमेलो छो का, की चार युगेती संत बुमडी मारते आमेलेच। पण शेवटी काई के हो, नामाविण साधन पै सोपे, जळतील पापे। जन्मे जन्मेर पाप जन्म बळजावच। एकच काडी लगाडो व्या। काडी वला जावच लगाड देता। पण डोंगर पेट जावच। પછી एक एक मनक्या गामे सुद्धा असेरच। आणि हमार भजना में एक एक रच ना। करन तो मुकाबला जुटो छी। भजना घणे हे के तो बापू, डोंगर पेटावा। करनच मुकाबला जुटो छु। का की भजन्या सुद्धा बस हेगेच। का की येनेर माई आपलेन सासीज मान सन्मान जर धुंडते रिया, तो वो मातर काडी लेन फरून लागच। आणि वो कच एक काडी आस की कतराई जरी पाप होऊन तो दहन हे जावच। आणि एक काडी आस, अब तम खाये पिये पर लान मेल दो तुम्हाला। वरच लारच काय? करतानी तो पुन्हा हेरो कोनी, पुन्हा हेरो। संत संगे मा बेसणू घडी। भूतो रामेन मळनी दडी। दडी राम तू आणूला। अरे बारे आणू चला। असे प्रकारेती भिया, येर माई बी घणो मोटो, घणो रस भारी छ रे। ई रस पीनी। अतरा रस भारी छ। वा, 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 वा। हाई रस का मिठो लागतो कोनी? हा, ई मिठो लागेनी। अब आता बेटे जाने आपण। ई वात करे तर काई म्हणजे कडी चार लागो। हा। ये रसेम गोडी उंदर छेज नी। छेनी, छेनी, आज कलियुगेमा छेनी। मग काई को? कालेन मार। कालेन। भिया, तू काल परम पडगो चिरमुको आणि लमत। मार भियान को मा। अरे, मतलब बस को मुको। हैं, मग थोडे दिवस महाराज केला। अनु केला गो बाई। अनु जाता तो उभर गो माई। मला लाडे गो। हे चीज को। काय रस केला गो? हा? तो ऊ रस का, अतरा का आवड? का ऊ कलियुगेर अमृत छ काई? मागणी लिदी ब्रह्मदेव। काई लिदी तू? हा, मने ईज वस्तू चाहे। हा। हा, करन ऊ दे मेलो। ऊ दे मेलोच करन केतानी। हा। वरमाई सुद्धा बर्बाद हेगे छा आपण। करन केतानी आपण करलिया सो काम, भजलिया सो राम, ये वाते आपणे बाजू मेल दिने छा। आणि ये वाते छोडतानी वेगळी वाते पर जारे छा करन केतानी आपणेन संसार दुःख मूळ चौकडे विंगळ, विश्रांती नाही कुठे रात न दन। हो, हो, हो। संसार दुःख मूळ चौकडे विंगळ, विश्रांती कनाच छेनी आपणेन। रात्री छेनी, दाडई छेनी। विषयाचा विषय पाडू। ए! भजन कोणी बोलो? विषयाचा विषय पाडू, परमार्थ गोड परंतु लागे। पछ आपणेन जे कडू छ, ऊ मिठो लागरो छ। आखी मिचन पिरे छा। मग तिटो रे वर सान मार ब्यासा मग। मग एक दिवस तरी देखू मग। वन वाटो इट रोज के जाळी मग दरवाजे कडे भरगो। अतरा कडी चार मुडो करन लिदो ब्याव। अन गटको वाजो बापा। बापू काय मोठो गुट मारो रे मग। जू एवढी दर्शक बेसनताणी आबाल महाराज केचू, ओ मुद्रान दर्शक हलाय तो आपणेन सासी। एवढी रोबी मात्र आपणेन अमृत मळच। पण आपणेन ऊ जाये सारू आपणेन अधिकार मळरो कोनी, मळरो। ए नव मळी नवरी मळो कोनी। ए जलम मळो, जलम मळो कोनी। काई के भीमराव आप? नाव मळी, नावाडी मळो कोनी। जन्म मळो, चलाव मळो कोनी। अन जन्म तो ई बहु जन्मेरे माई अतरा सुंदर छ कच ई। सासी सुंदर छ। सेन आडो तेडो, ओ कांगारून कसो उभो कर मेलो। ओ माहितीच काळा कच बेटा न पुन्हा उजी बेटा वाम घालत। आपले दिवस काय? आडो तेडो जन्म दे मेलो सेन, ये मनक्यान उभो कर मेलो छ। आणि अतरी सुंदर नाव दे मेलो छ। तो ई मनक्या हमेन कळगो छ। करताणीन ई जन्म अनमोल मळो छ। पुन्हा संधी छेनी आता मेरे भाईयो। सासीच आपणेन अचानक आवगे छा। सज पडो दंडवत घडो, सज पडो दंडवत। ए दोन मन आणो एक बार। पुन्हा काई ए संधी रे। अनमोल देह मळगोच आपणेन, पुन्हा मळेवाळो नव। आज आपणो किसन मामा ये अवडा संसारे माईती उठन चलेगो। अब पुन्हा मळेवाळो छ? लाभेवाळो छ? देखू कतो दिसावाळो छ काई? अब खाली वोर मूर्तीर प्रति रेगी। फोटो पर बसार नाके आणि वोनज पूजा। आता रेन बी आपणेन दिकारोच काई आज वो? कारण की ताई टाइमेर बंधन छ। मन तो बंधन छे, एकच बार छ करन क्यास मन करी के ते। सगळं? अब भजन्या कोई के कोणती नाम करन केन महात्म लेरे। आता बेटे बेटे के दिने तम भजन्या तम पिसा लेरे पण केरे कोणती करन के तम। अब मग स्वतः केरो तू, चुको जाऊन केरो। हा? पचा वोरो आत्मा जर आपणेम घाले तो चाल जा। अब किडीर आत्मा जर आपणेम घाले तो जम जाय। अब हमार भजन्या कच एकच आत्मा छ, अनेकेन भासच। आणि हॅलो, पर्याबाई भीमराव पवार हळदा तांडा 11 रुपयार पारितोषिक आणि गोविंद भीमराव पवार हळदा तांडा 11 रुपयार पारितोषिक, बालाजी भीमराव पवार 11 रुपयार पारितोषिक, सविताबाई बालाजी पवार ओंदुर सामुती 11 रुपयार पारितोषिक। दिनेचे भेटीन धन्यवाद। तरी दिने दे बद्दल धन्यवाद, धन्यवाद। तरी बाई बन क्या उंदुर भजन म बोलो कोणती एकही। जे सर्व जो आंगड्यार आंग देना की महाराज भजन बोलनो। करण केताणी असे प्रकारे ती भिया। अब एवढी एक आपण एक छोरी तयार हेरीच। आपण एक छोरी तयार हेरीच। आणि तिन्ही छोरी एक जागावाळीच। फक्त शास्त्र परिचिती, गुरु परिचिती आणि आत्मपरिचिती। जेन के त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरमी, चित्त नाही नामी तोची। पच आता काही व्यर्थ होच को आणि काही मंथन होच रे प्रिया। कोणसं भजन होच को जमा ध्यान करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। करताणी आज आपण से भजन शास्त्री परिचिती बोल रे, गुरु परिचिती, आत्म परिचिती कर रे। पण आजेर भजन बापू सारू कर रे छा। बापूर एकांदी करानी। गोळ वर्षाम कोई देख रे कोनी। वर्षाम दर्शक इच्छा देमा करण केताणी। आई आवडा माळो भान मेलोच। आणि हे माळे माईती वडगो, माळे माईती। अच्छा, आज देखेन मळरोच काई लाभेवाळो नव मेरे भाईयो। याच साठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। के दिने आपण। पण ई वात आतेर न हो के मेलो तुझू। भजने हमार पकडचे की नाही ना? याच साठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। ई अट्टाहास कोनी कच भियाऊ? गुरु महाराज हाई अट्टाहास कोनी कच? गुरु मार्गेम कच, ज्याने भोगिली चौथी भोगुनी नारी, पाचवीची चाकरी, पाचवीशी भोगू गेला, तिच्या पोटी समावला, जन्म मरण नाही त्याला, तो साधू भला। ऊ जर बात हेगी तो याच साठी केला होता अट्टाहास। आणि शेवटचा दिवस येन केनी, ई आपणो एक केरो मार्ग ढोबळ विचार, ढोबळ। पचा असे प्रकारे ती मेरे भाईयो, आज बापू उठन चले गो। अब अतरा करन ताणी मेलगो, लारे काई मेलो, लारे काई? ए पहले पहले तने डूबी ढीलो ढीलो। चाल, ढीलो ढीलो तने डूबी। पहले पहले। चाल, चालो पहले। ढीलो ढीलो डूबी। आज बाबा रे 14 उदने। बोल, बोल। हमारो किसन मामा, हा। आज 14 जणेर लार भिया। हा। शनिवारेर कोनी। हा, हा। शुक्रवारी एक घरेरे माई बेटो तो रे। हा। शुक्रवारेर दन एक घरे बेटो तो ऊ। बेटो तो, बेटो। सेन बोलरो तो। हा। चा पाणी पीदो। पीदो, पीदो। वामन महाराजेन को, हा। बेटा, मार तबियत कसकीच बदली नाही कररी छ, बदले नाही। ए दने माई वेळ जारी। उदर एकच छोरी रे। तो अशा प्रकारे ते वामनेन केन लागो, वामन, मार तबियत बदलरी छ। हा। आणि तू काही जायेर गडबड करेस मत। हा। आणि मार तबियत मन साथ देरी कोनती। म ये घरेम कोनी रेवाळो, म दर्शक वापरेम रुचू, वापरेम। अनु केताणीन वामन भावजीन हा, वाते कले। किसन मामा बोलो, किसन मामा। पडो कोनी, हा। खडो कोनी, वा। रडो कोनी, चालतो करतो पडतो, एवढी एवढी फरतो करतोय मा। हा। देखो वरो वेळ। बरोबर। वेळ केरे हाते छे भिया। छेनी। ए काळ वेळेरी पडी रे उडी। शनिवारे माई पडी रे। हो, अशा प्रकारे ती मातर। अब मार तबियत बदलगी केताणी केताणीन बाजे पर पडगो आणि रामपरेम उठो। रामपरेम उठेरे बादेरे माई चा पाणीर तयारी चालरी भिया। चा पाणीर तयारी चालरी, मुंडेन डुकरान मुंडो धोराताणी वत बसार नाको वामन भावजी। आणि आताणी चा ले जान दू केताणीन होटो फरो होटो। ए बाजे पर बेटो तो मामा। वामन रेगो घरेमा। हो, हो। वामन भावजी वत बाजे पर डोकरान बसारन घरेमा चा लेन आयो। हाव। चा लेन होटो फरो कोनी जेरे आंग डोकरा सोगो। डोकरा सो। ए आले बाबा देवाची मना। तिथे कोणाचे चालन रे। असे प्रमाणे ती मातर वामन भावजी घरेमा आताणी भार फरते बरोबर डोकरा मातर। डोकरा कन मातर जाताणी देखतो डोकरा मातर सकरदम वेगो, सकरदम। आया वैसा गया राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे। पल घडीरो भरोसो छेनी भाईयो। डोकरा, किसन मामा भार, भावजी भारती ले जान चा देरे आंग। डोकरारो मातर श्वास लो, श्वास। क्या लेके आया जगत में, क्या लेके जाएगा? मुट्ठी बंध के आया प्राणी, हाथ पसारे जाएगा। जना मामा आयतो नी, मुट्ठी बांधन आयतो। म्हणजे वरो अर्थ की आपणेमा श्वास जे छ नी, जेन कचा वाळ, उमाच ब्रह्म। आपण मुट्ठी बांधन जना आमेले छा नी, वरो कारण छ। मुट्ठी बांधन आहे म्हणजे आपणेमा एकच मुष्टी हवा छ। एक मुट्ठी। आपणेमा एकच मुट्ठी जीव छ। हवा जेन हवा काचो नी आपण, जेन वायू काचा आपण। ई प्राणवायू एकच मुट्ठी छ। जनाज ऊ कच मुट्ठी बांध के आया प्राणी। भार आते बरोबर मुट्ठी छूट जाव। पछ वन काचा आपण, काई लेन आयतो तू, काई भूलगो। ऊ वात भुलाई कोनती आपणेन शेवटे लग ढेर। पण ये माया जाळेरे माई मनक्या भुला जावच, मनक्या। अमरो कोनी जीवा। हो, हो, हो। गरुड पुराणेर इतिहास कच। कुण कच आत्मा मरोच। मरो कोनी? जीवतो बेटोच, जीवतो। जर इतिहास दिटेर माई। अब खुने छोडरोच जाग जाग अब। अब जे जुन लेलच हो, काई केवण लागेनी म्हणून ना। तो आत्मा ही मरेर चीज नव। जेन आत्मा काचा, ई मरच काई? मरेनी। मनक्या मर जावच। हाय। शरीर चलो जात। शरीर चल। बळ जात। कुडी डगर जावच। डगर जात। पण आत्मा ही अमर छ, जेन के असे भासे कधी ना नासे, वा वा। तो म्हणे हा, अविनाश। अविनाश। म्हणजे अविनाश म्हणजे न दिसावाळ चीज। हा, पाणीच। पाणी दकावच। वा वा वा। वा, वा, वा। मुट्ठी लेन आयो नी तू। हा। मुट्ठी लेन आयो तू। हा, आणि हवा। जो कोण हवा जे छ, हा, हा। वो हवा छ, वो दिकावच आपणेन। हवने। परंतु पकडतो आयेनी। हा। हात आयेनी, 12 हजार बादे। हात आयेनी। अविनाश जेन कच, हा। वन भासतावच फक्त। हा। दिसावाळ नव, दिसावाळ। करताई को असे भासे कधी ना नासे, तो म्हणे अविनाशी, तो म्हणे अविनाश आत्मा छ, वो आज जे लगस आत छ, आजी जाईन छी। फरफरांडी राजमाटी। आणि गरुड पुराणेर आदरेती आत छ ऊ। आणि सवार वन मात्र अधिकार मळच, अधिकार। पच सवारती वोर अधिकारे प्रमाण केवढी जाहीर छ, वोतेती यम द्वारेती पच मातर जावच ऊ मार्गेन। आणि ई मार्ग मातर लार ठालो करगो, ठालो। ए बाई, ए बुटी कामेरी रो रंग निराळो। बाई, ए बुटी कामेरी रो रंग निराळो। ए बाई, ए बुटी कामेरी रो रंग निराळो। आहो बाई, ए काळी काळी दी मन मेली मारो। बाई, ए काळी काळी दी मन मेली मारो। ए बाई, ए काळी काळी दी मन मेली मारो। ए बाई, ए ओ मारे मा विटा मेली दो। बाई, ए ओ मारे मा विटा मेली दो। ए बाई, ए ओ मारे मा विटा मेली दो। ए बाई, ए काढले की पिलान ठालो रे गो मारो। बाई, ए काढले की पिलान ठालो रे गो मारो। शाबास। ए बाई, ए काढले की पिलान ठालो रे गो मारो। हो, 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 हो। देखो, असे प्रकारे कमेडी जसो सनी व्या। वा, वा, वा। कमेडी 51 काडीरो माळो बणावच। मळावच। हा, हा। आणि एक दन पिला। हा, ओमा इंडा मेलच। इंडा मेलच, ओन कतरा प्रयत्न करच मंथन करा। ओन घोळन घोळन वर पिला काढ। पिला निकळच। हा, हा। आणि लारा माळो। हा। ठालो रे। पिला वडगो। तो माळो ठालो रे। ठालो रे राव। अब ये घरे माईती कवडाई काई हणू पडी मामा रे इशे ना। ऊ ठालो हेगो। ई ठालो हेगो, ठालो। तम पेनार जमानेम केते नी। हा, हा। मामा, मामा, चोर कत छ। हा। चोर लेगे। हा? चोर कत, ढोर लेगे, ढोरुम छ, ढोर कत, चोर लेगे। हा। हा, चोर कत, पिपळ्या झाड चढगे। पिपळ्या झाड चढगे। झाड कत छ? बळगो। बळगो। कोल्या कत छ? गडगे। राग कत छ? वडगी। पच रेगो काई रेगो? पच वरसारू साधू संत के आपणेन आतेरो देखेर छ। आंगेरो भारत तो काई छेनी के तुम। जरी विचार करन दिटे भिया, तम जे स्वर्ग, मृत्यु, पाताळ, ये 14 भवन, भार जान धुंड्या, पर जावाचा, आपणेन उपरा झले जावच। कत्तीच नी जायनी। से आतच। वर सारू को, तू आहे तुझ्यापाशी, जागा चुकलासी, जागा चुकला। से आतच कच वसो ईश्वर, काई न दिकाता से खावच, न लेता ऊ से कंती लेवच दच। आणि प्रत्येक रसेरो ऊ रस लेन देवच छोड दच। पण ईश्वर मातर रेताणी बी छेनी जो वागच का की आपणेन काई करेर छ, आपणेन करन छोड दिनो छ, कमी कुणसी वाते रकाडो। तर असे प्रकारे जीवन छ, ई पुन्हा मळेवाळो नव। वर सारू झोके झोकेती आपणेन गाडी काढेर छ। ई नटकन मळी, नटकन। तर असे प्रकारे तुम्ही यार भाईयो, छोरी, एवढी एक छोरी फररी छ माटी सारू। आणि एवढी एक बाई तपेन बेटी छ वनेर माई। आणि एवढी सुद्धा एक बाई प्रयत्न कररी छ की जे लगस ऊ वाया लागेनी, वते लगस मात्र ऊ छोरीरो कार्य सफल येनी। कार्य सफल। पचके चौथी भोगुनी नारी, पाचवीची चाकरी। जे पाचवी छोरी छ, ओरो वाया कसे प्रकारे ती लागे? कसे प्रकारे ती? पच जेन भाव, जेन के भावाचे लग्न बहिणीशी लावावे, चरण वंदावे, भजन करावे गाढवाचे, पाये धरा बायकाचे। आई वडिलासे जीवेची मारावे, चरण वंदावे। आपण खतम करा, खतम। आपणेन बचाडेर छेनी, हे जत्रा डोकरी डोकरा छ, उंदून मारेरो छ, उंदून। याडी बापा जीवेती मारे। याडी बापा जीवेती मारे। याडी बापा जीवेती मारे। हो, हो, हो। असे प्रकारे ती मेरे भाईयो, आई वडिलासी जीवेची मारावे, चरण वंदावे बायकाचे। तो संतेर बोलतो उलटेच। संतांच्या विभूती जगाच्या कल्याणी। वो विभूती जेतीने ये जगेर कल्याण यायचे आहे। आणि ये नाशिवंते मा न जायचे आहे, साशिवंते मा यायचे आहे, कारण की ताई संतेर वलटे शब्द फेके, वलटे शब्द। उनके ढोळियाची भाऊली करुनी मग होय। जे लगस भावली उरपाटी हेनी, ये आखी ती दिकाव नव। आणि अंतर पर्दा खोले, जब अमृत कुंड में, अमृत कुंड में नाले, अमृत कुंड में। ओर सारू को, काई को वो, जेन गगन मंगल की गहिरी गुंपा। ये गगन मंडले मा गुंपा छ। वत्त ऊ छोरी बेटी छ भिया। अन ओर वाया लगाडेर छ आपणेन। तो आपण ओज मार्गे ती जावा, ओ मार्गे ती। पछ ये याडी बापेन मारेर छ, याडी बापेन। मार तू आये काय, मार तू आये। भेन भाई रो वाया लगारो। पटराणी री सेवा। भाई। खुला खुला केरोच हिराजी महाराज। भेन भाईर वाया लगायेर छ आपणेन। जेलगस भाव आणि भक्ती ये एकत्र आयेनी। इंदूर दोईरो प्रेम एक हेनी। वते लगस ज्ञान घटेनी, ज्ञान। तो भाव आणि भक्ती दोई एक जागा आवगे, वत नवविधा भक्ती तयार हे जावच। नवविधा भक्ती। नवविधा भक्ती तयार हेगी म्हणजे ज्ञान प्रगट हे जावच। ज्ञान प्रगट। ज्ञानेन सोबते मालेना। अब जायले घाट चढणे। ज्ञान तात्यान लेले ताणी, ज्ञान हेगो मनक्यान, भाव आणि भक्ती हेगी। आज बोलो ज्ञान प्रगट होच भ्या। अरे वा, पण केर गरज छेनी। हा, म्हणजे भेन भाईर वाया लागूनी, हा, तो ज्ञान प्रगट हो जावच। ज्ञानेन लेताणी कत जावं लागच? हा। छोरी वनेरे माई, हा, तपेन बेटीच धारो धारो रीच, धारोधार। आणि वत जाणू लागच, वत जाणू लागे। ये जना पुऱ्या का जावं। मोठे मोठे काटा बेटा जाणे। तू करे जाऊ वाला रे। यारी बाबाजी बेटी। हा, असं प्रमाणे ती मातर जेन निरंजनपूर कच, वत बाई बेटी हिरीच। आणि सासूजी एवढी ज्ञानेन लेताणीन भाव आणि भक्ती धाटे आवच, धाटे। आणि मोठे मोठे घाट लागरेच, मोठे मोठे घाट। जे लगस आपणेन ये खिडकीन खोलानी, वते लगस गंगट मंडल गटेवाळो छेनी, गटेवाळो छे। अन छोरी तो वत बेटीच, अन वो बाईन बोडी लागरीच, बोडी लागे। कथा हेळू रे बाबा ऊ छोरी। जेन ये जीवेरो मालक, ये जीवेन तयार करेवाळो मालक, ये जीवेन प्रगट करेवाळो मालक। सात ताकत बाबा ओने। ये जने मा बेटो दादा। निरंजनेन बेटो जाने। निरंजनेन माई बेटो हो तू। जेन तम निर्विकार के दिनी, निराकार के दिनी, निर्गुण के दिनी, निर्गुण म्हणजे एवढी आवगो। तो जेन शहादत कोचो भ्या। ओर छोरी, जेन पाचवी छोरी कोचो ता। सुलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता। आणि पाचवी छोरी वाया करेल, पाचवी छोरी वाया। हो, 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 हो। जेन दत्तप्रभूर छोरी पाचवी छ आणि एवढी छोरा संसारे माईरो न चाय। एवढी काई केच ब्रह्मचारी। ब्रह्मचारी उपरेर छोरार वाया लगाडी सापडे। जेन ज्ञान, विवेक, वैराग्य, विवेक, विचार ये लोकून छोडन तो जेन बोध कोचो तम मेरे भाइयो, बोधेरो वाया लगाडेर छ, तो वत काई चावच, काई? तो निरंजनपुरेर माई वाया लागेवाळो छ, तो आछे प्रकारे ते आपण भी वाया लगाडा। हनु म खुला खुला केरो छू, खोटो होणो तो मारा केतो तो झूठी फेको, खरी रखो। केतो तो नी बाबू। झूठी वापस करो आणि खरी रखो। तो खोटो कोनी कियो म। ये मायर मार एकांदी वाते खोटी ही कियो तो मने चुकोच करन कियो। पण हानो कोणसी तरी तम छोरीर नाम लो। ठाम। हानो कोणसो तरी नगर दकाळो। तो तमार छोरी खर मानाया। नंतर येंडे मत काढो। ओ सारू, ओ छोरीर याडी बाप केवून लागच। म याडी बाप कूचू, छोरीर वाया लगावूं छू। आणि इतने कळगीच भी, पण छोडेवाळो कोनी। आणि मार कमी जास्त हेगो तो भी म माफी मांगेवाळो। पण आपण तम जो कोण मारपेक्षा वरिष्ठ छो, वो सारू खरो खरो भजन करो, खरो खरो भजन। पछ ब्रह्मचारी छ। तम केचो वो छोरीन याडी बाप भी छेनी, भाई भेन भी छेनी, कोई छेनी। छोरी छ कुणस? एवढी भी छोरी ब्रह्मचारी धणी मांगरी बना डागेरो। हा? बना डागेरो धणी एवढी भी केच महाराज। ये मात्र छोरी उंदुर नाम चाय। अब म मार छोरीर नाम केचू, ये तुडूर नाम के दिनो तमेन, छोरीर नाम म पाचवी छजेन केन जायो। चार के दिनो छू, पाचवी मार रेगीच, मार। शहादतेर छोरी भी केरो छू, शहादतेर छोरी। उंदुर वाया लगावलो छू, वाया। जमिये तो लगाया, न जमिये तो काई। राम, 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 राजा राम, राम। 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 हो, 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 हो। हे भगवान, तारे बिना हमने गती छेनी केताय तो ना शेवटे ना। नामाविन साधन पैसो पे। तारेच नामे कनावं लागच। वो सर्व अतरा बोलून ताळे मारे कार्यक्रमेन आताच ब्रेक दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।